काले पीरूं मोबाइल आयो जका में तू इने होशियार बणा दियो, थने जलम देवे जका ने तू रोक दिया, भरी सभा में रोक दिया पिताजी ने। क्यों? बी मोबाइल रे कारण है। ओ मोबाइल एड़ा गैल सभा बणा दिया आपां ने, पूरा संस्कार खत्म कर दिया आपां रा, पूरा रिश्ता खत्म कर दिया, तार तार कर दिया। मोबाइल तो इतो गैल सभा साहब, आप कोई मार्ग बत पूछ लो मोबाइल में, जो आपां ने गोता घाल इंदौड़ जाणा, जणा अठूं ले जाए, ठे डाडाणी, डाडाणी घंटिया, घंटिया गगने, गगनियों घुमाई परो खेड़ा रा धणी, ओ इंदौड़ आए, पांडु बोला गई, अठूं ही तो नहीं बजो तो। पण G4 गैल सभा फ्रॉम गूगल। कि उठे बैठा जको आ कोनी कोई तेरी चौथी पड़्योड़ा, कांटा हिड़्योड़ा जका उठे बैठा भरती वियोड़ा। जीरे कोई घरों न कोई परिवार लेणो न कोई देणो, उठे बैठा। और गूगल तो हाव गैल सभा बणावे। एक कोई बाई ही जकी गूगल में सब्जी बणावणी हीकती। कियो मैं तो सब्जी हीकूं। जणा कोई घर धणी ने फोन करियो, सब्जी कैसे बनती है? कियो मोबाइल में सर्च कर ले। आजकल सोशल मीडिया में चले जका खाणा वगैरह, बर्गर, पिज्जा, चाउमीन है, मोबाइल में बणाया करे, यूं घालो और यूं मिर्चां, यूं लूण, हल्दी नाखा। जणा बा बाई मोबाइल में लगायो, भिंडी फ्राई कैसे बनाई जाती है? बी बोलर कह्यो, जणा वो भिंडी फ्राई को ऑप्शन आयो, भिंडी फ्राई बनाओ। जणा वो गूगल में कोई गैल सभा बैठो बारे, माथा में एक रूं तो कोनी, टाट वियोड़ी। वो गूगल में बोले, अब गैस चालू कीजिए। इने पूछे, भिंडी तो गैस माथे बणे, कांई नाडी री पाळ माथे बणाई? पण वो जेड़ो मईने है जेड़ो ही बोली। जणा बा बाई गैस चालू करियो, कांई ठा हिलगी कांई ठा। अब इस पर कढ़ाई चढ़ाइए। अब कढ़ाई चढ़ाई, भिंडी कोई मटकी में बणाई, बिलावणा में बणाई। अब कढ़ाई में इच्छा अनुसार तेल डालिए। अब इच्छा तो कोई छिमकी मारी मईने, दो तीन टीपरा नाख दे। अब इस तेल को गरम कीजिए। अब आ गरम करे, ज्यूं वो मोबाइल में बोले ज्यूं गरम करे। जितो वो तेल बळण लागो जड़े वो धीर पाछो बोल्यो, अब इसमें भिंडी डाल के, इसमें मसाला डाल के इसको हलाते रहिए और 3-4 मिनट तक हलाइए, जब तक ये पक नहीं जाती। जिते बीचे एडवर्टाइज आयगो। आवे बीचे एडवर्टाइज तो अगला में आवे, आवे मैच में ही आवे एडवर्टाइज, इमें आयगो, म्हारे भजनां में ये भजन चले लाइव में, इमें बीचे एडवर्टाइज 30 सेकंड को, बी में एडवर्टाइज आयगो, ज्यूं भिंडी मसालो पकणो हरू वियो, अर के आयगो एडवर्टाइज, एडवर्टाइज आयगो खेती बाड़ी को। अब पौधों में इच्छा अनुसार बींगणी डाल दीजिए। अब गैल सभी भूल गई, भिंडियां में लाइब्रेरी में, ओ ल्यो सा, मूठा दो मूठा काळा कल्ड। अब बणाणा तो भिंडी फ्राई एन मंगा मींगण फ्राई। इतो गैल सभो गूगल है, पूरी दुनिया पागल वियोड़ी इंगे लारे। बदर हुई गया, पूरा रिश्ता खराब कर दिया, ये गूगल रे कारण है। क्यों कि आजकल जठे भी जावां माँ बाप ने नीचो देखणो पड़े, सिर्फ एक संस्कार की वजह से। साहब, जापान में कार बणे, रूस में कार बणे, अमेरिका में कार बणे, लेकिन भारत में केवल संस्कार बण्या करे। भारत विश्व गुरु है, था, रहेगा। कांई करो तूंबां ने ल्यार, हामी वे हो कांई? बीरे खेत में तो तूंबड़ पड़िया, जोधपुर वाळो मटको वे जेड़ा। तो राजा साहब ने हंसो आयो, बोले, धन जी, थे थारो धान घरे ले जाओ। धन जी महाराज के, नहीं, मैं ही पक्को किसान हूँ, यदि थे थारी हासल नी लेवो तो मैं ही धान घरे कोनी लेऊँ, नवो दियाळी रो तिहार गांव में कोनी, खेत में ही मनाओ। लेकिन राजा ने विचार आयो कि किसान है, जिद कर लियो है, जाओ एक दो तूंबा लियाओ। अब दो हलकारा गया, दो तूंबा रा पूंछड़ा पकड़ घरे लियाया, ल्यार टाण माथे जचा दिया, कोई संतां ने भेंट करने काम आई। सब लोग आप आपरो धान लेग्या घरे, नवो तिहार मनावे। धन जी महाराज जी घरे आपरो तिहार मनावे। अणु राजा साहब रे घरे बे दो तूंबा जका टाण माथे रख्योड़ा, रात रो 2-3 बजिया रो टाइम, कोई ऊंदरिया ऊंचा चढ़िया, टाण माथे तूंबा गुड़ा दिया। ज्यूं ही तूंबा नीचा पड़िया और तूंबा फूटगा फर्श माथे, फूटता ही महीनो है चंद्र चांदनो वियो, लाइटां झुपगी पूरा आंगणा में। राजा साहब ने हाथों बोर भेळा करिया तो 1.25 लाख रा हीरा। विचार कर्यो रे जुल्म कर दिया। पांती तो घणी वेती 2278 की, आपां तो तूंबड़ दो लाया, घणी पांती लारे छोड़ दी। दो तूंबा में इतनी लाइटां निकळ गई, जणे बिजली घर तो लारे रेगो। सुबह करिया हलकारा ने पाछा भेळा, जाओ धन जी रे घरे बखारी खाली कराओ और पूरी पांती ले आऊं 2278 की। धन जी कह्यो, मैं थने कणे मना कर्यो, थे तो खुद ही लेगा दो हा। थारा भाव ही एड़ा है। और गया हलकारा पूरी बखारियां खाली करार राजा साहब रे बराबर 2278 की पांती ले धन जी ने आपरो हासल दे दियो। राजा आपरो हासल घरे लाया और 4, 5, 10 जणा ने म्हारे जेड़ा ने हथौड़ा दे देन बियाण दिया, फोड़ो तूंबा ने, मईनू लाइटां काढो। दे तूंबा रे माथे बठीड़ हथौड़ा रो, साहब कठे लाइटां, अबे तो कनेक्शन कोठा हूं कटगो। ठोकी तूंबा माथे बठीड़, तूंबा मूं लाइटां तो कोनी निकळे, घोड़ा रा दांत ज्यूं काळा काळा बीज निकळे। राजा साहब मन में विचार कर्यो, रे बात कांई है, बे दो तूंबा कोई दूजी जगह लागोड़ा हा, कांई बात है? ए मूं बीज निकळ्या, बे मूं लाइटां निकळी। दौड़े दौड़े धन जी महाराज कने जार कह्या, धन जी महाराज, कांई बात हुई? धन जी महाराज कियो, अबे धोतां बेगी, अबे मामलो गड़बड़ है। बे तो रावळिया रमता रह्या, आसण रेगी भभूत। अरे पाळ छंडता देखिया, गया पिंड राजा रा पूत। बा समय अलग ही राजा साहब। थारा विचार ही एड़ा हा। सज्जनों, आदमी रो जेड़ो विचार वे ना, बेड़ो ही आदमी ने भगवान फल दिया करे। अब मिंदर मुंडा जार कह दे, प्रभु मैं तेरा तू मेरा, तो बीं में कोई कमी कोनी राखे। और बठी जार कह दे, तन मन धन सब तेरा, लारे ध्यान राखे नवा पगरखियां मेरा, तो बो खाली लिखतरां को ई ध्यान राखे। पछे बीं री झोली कोनी भरीजे। कई लोगां री आदत वे, बस अगरबत्ती हाथ में लियोड़ी, मुंडा में जरदो घालियोड़ो, राम जय जगदीश हरे। बो कोन भगवान माथे बड़ी चाढ़े कि मैं आई गयो हूँ, थारे माथे एहसाण है, अब थने मारे लाटो भरणो, हाँ, लाटो पक्को भरी थारे। तो बस जवो लियोड़ो पी रे। क्योंकि महात्मा लोगों ने कहा है, काशी जाओ चाहे मथुरा जाओ, तीर्थ जाओ हजार, जब तक घट में प्रेम नहीं है, सब तीर्थ बेकार। भगवान प्रेम रा भूखा। आपां अठे सब लोग बैठा तो प्रेम हूँ बैठा। कोई कोई रे खाता में पइया नी घालिया के आपां ने रात री 12 बजे अठे बेवणो, कितनी बड़ी बात है। अठे बेवणो भी बहुत बड़ी सूरवीरता रो काम है। जागरण में हरेक थोड़ी बैठ सके। जागरण में 4.5 तरह का लोग आया करे। पहलो आदमी आवे मानमुखी, मान बढ़ायो 10 बजे, 10:30 रवाना। हगळा ने मुंडा बता दिया कि बस रवाना, जाऊं सा, जाऊं, मोड़ो करड़ो वे सा, I am very busy। हाँ, जाओ सा। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी। तान देखणे, गावणिया केड़ा अर बजावणिया केड़ा। कलाकारां का मुंडा देखण आवे। कई जणा आवे जणा पूछे, डांसर हाथे कोनी लाया? हाँ, कोनी लाया, लारे आवे ट्रक में। हाँ, लारे तर काकड़ियां उतारे मेड़ता मंडी में, जो आज आई 11 बजे। हाँ। बे खाली नाचण आळा ने देखण आवे। दूजो आदमी आवे तानमुखी, तीजो आदमी आवे धानमुखी, धड़ी दो धड़ी जीमण है। ताजो दटले कीं तो घरूं चरण आवे, यार कीं पछे अठे थोड़ो घणो देखे हलवाळो मामलो न और पछे ताळवा तो अंगूठो घाल घाल न इतरे से ने ताजो खड़ ले। अब सा 35 किला पेट में बोझ गियोड़ा ने आवे बेरण नींद, यार नींद ही घरे कोनी लेवे जागण में, टांगड़ा मारे हमार माथो घाम हमो। सरुरिया वाळी पाळ केसरियो लांबा तोणिया। नरगा में ढुकड़ो घलड घलड नींद ले काळिंदार ले जो। यार पड़ोसी ने और कही देख 6 बजे जगाइए, क्यों आप तो ढुकड़ो चौकड़िया में। तीजो आदमी धानमुखी, चौथा आदमी आवे आप जेड़ा ज्ञानमुखी। हंस बण आवे और मोती चुग चुगर ले जावे। आप हंस बणन आया हो, नींद किने खारी लागे, लेकिन आज भगवान रे भरोसे छोड़ दी नींद, कोनी लेवां नींद, काई मरां थोड़ी हां नींद। ये चार तरह का आदमी जागरण में आया करे। हैं? आधो घड़ चार ही है ना? अब भूल में कही गो। अच्छा, आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे, नवी ले रगड़ो पहले। बो तो आपरो काम कर गो, सुबह फिर ही बैठो। मैं भुरियाणी मेळा में फिरी जाऊं, चपला म्हारा है, बोले, नहीं, हमने ऑनलाइन मंगवाया, राते बस में उतारी, थने ठा कोनी। हाँ। तो कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी। ई वास्ते जागरण में आया, बड़ा प्रेम हूँ। हियाळा रो टेम हो, थोड़ी एक बात याद आयगी मने, थोड़ो केवणो टेम ज्यादा है। हियाळा रो टेम हो, डोकरा जागरण में बीर विया, डोकरो जा डोकरी ने कह्यो, भाभी, पुरिया री माँ, मैं जागरण में जाऊं। बोले, आराम हूँ जाओ। अरे जागरण है, जाऊं। बोले, जाओ। जाऊं तो परो, पण रात रा ही घणो पड़े जो मने कीं ओढ़ण ने देवो। अब डोकरी को डोकरा माथे जीव घणो सा, बुढ़ापा में इतो जीव है, पछे पूछो मती। यार संसार में जीव दो टेम वे, एक तो नवो नवो ब्याव वे जणे, एक बात लास्ट बुढ़ापा में, बीचे तो बस दांतलों डोका बाढो। हाँ, जिंदगी दो, एक तो नवोड़ी, एक लास्ट आळी। 70, 80, 75, 84, 86, 88, 90 गढ़ गमिंदा हो। और लास्ट आळो, हाँ, बीचे तो खाली फरिया चेंज करो, हेलमेटां तोड़ गई, दूजी लावो न ग्रीस करो ना हो। हाँ, और खाली कुतर मशीन खावणो, धंधो करणो। तो बुढ़ापा में डोकरी में जीव घणो डोकरा माथे, डोकरो बीर वियो ने के रुको, रुको, थाने ओढ़ण ने कामड़ो देऊं। डोकरी मांय गई, आपरो मजूस खोल्यो और मजूस मूं कामड़ो काढ़ियो, राती कोराळो जको मुकलावा में मोटी हीक में दियो, पक्की जवारी में। पट्टियो, पट्टियो, राती कोराळो, पटुड़ो। जो बाड़मेर जालोर में दिया करा, लांबी खिलन ठोक्योड़ी माथे। अब डोकरो कामड़ो नाख खवा माथे जागण में गया, पण भीड़ घणो जागण मांय, डोकरो जार हगड़ा हूँ ठेठ लारे बैठगा। अब इतो बेगो कामड़ो ओढ़े 10 बजे तो लोग ही मुंडा केवे, डोकरो कामड़ा ने हेठे दाब अर माथे आराम आसण लगार बैठगा साहब। बार भगवान की भक्ति में एड़ा लीन विया, एड़ा लीन विया, पूछो मती। कणे रात बीती पतो ही नी चाल्यो, 3 बजगी। जिते गांव रा धीरे धीरे आपरे काम धंधा उठ उठ 4 एक बजे बीर वेगा। डोकरो कियो नहीं, आरती तो पूरी कराए जाऊं। अब डोकरो भजनां में एड़ो मोहित वेगो, कामड़ा ने तो भूलगा। ए डोकतो हिरकता, हिरकता, हिरकता ठेठ गावणिया रे कने आयगा। कामड़ियो रेगो लारे, बाबो आयगो गळे। अब जिते वो 3, 3:30 बजे को हिया मरतो आयो जो ले कामड़ियो और पणत में। इयां कर बाबो 4, 4:30 बजी, रोम जय जगदीश हरे। अबे बाबो हिया मरे जणे कामड़ो हमाळे। अब कामड़ो कठे? कामड़ो तो गियो, 3:30 बजे फरार वेगो। अबे बाबो 4 बजे मकान लेर घरां गया तो कामड़ो गमियोड़ा। हिया मरियोड़ो गोंदड़ो जावे ज्यूं भीतरा ओटर लेतो लेतो जावे बाधा पगां। आनी पगरखी हुणीजे कोई ने। ज्यूं ही खटकड़ खोल मांयने बड़िया, डोकरी पूछ्यो, आयगा? बोले, हम्म। राते संगत केड़ी? के बाबो के मत पूछ। अरे तो बताओ परा जागण केड़ी? बाबो के मत पूछ। अरे डावड़ा बताओ ना, कोई पगरखी कूकरियो लेगो, बात काई है? बाबो कहे, कांई राते संगत में कामळा गमिया लोगां रा, कांई कामळा गमिया। कियो अपाळो, कियो पहले फटकारे। ओपनिंग अठे हुई, बाकी लोग राते आया जका हैंग कीं न कीं गमान गया राते। तो दुनियादारी संसार सागर है, महात्मा भजन में बतायो भाई। तेजाजी महाराज एड़ा सूरवीर हा जो आपरो जीवन गमायो गौ माता री रक्षा रे कारण है। वां सूरवीरां रे चरणां में एक और हाजरी। तेजाजी आपरी माँ सूं पूछ्यो, माँ, मेरे सासरिया को गांव कुण सो है? बोले, पनेर। पनेर में? बोले, रायमल जी री झांझर की बेटी पेमल। तेजाजी महाराज 30 वर्ष का, और वो ही दिन तेजाजी महाराज को अंतिम दिन हो। आज से ठीक 946 साल पहले, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार, विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, अजमेर जिलो, सुरसुरो गांव, दोपहर री 2 बजा कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलार तेजाजी महाराज वचनां माथे प्राण दे दिया साहब, वाने केवे सूरवीर। एक वचन में प्राण दे देणा। और आ ई तेजाजी महाराज नाग देवता हूं आ ई सौगंध खार गया कि मने चांद सूरज म्हारी साख भरे, बांड्यो खेजड़ो म्हारी आण भरे, और मैं जाटणी को दूध पियोड़ो हूँ, सतरी मेरी जात है, धोळिया वंश को हूँ, खरनाल मेरो गांव है, नागौर म्हारो जिलो है, और मैं गुजरी की गायां पाछी ल्यार थारी बम्बी माथे वचन पूरो कराऊंला। इतो वादो कर्योड़ो साहब। अबे तो लोग मिराज री पुड़ी रा पया उधारा वे तो गळी तीन चेंज कर ले, हैं, मांग ले लो। एक 5 रुपया री पुड़की रे कारण गळियां चेंज कर ले लोग। लेकिन तेजाजी महाराज आर भी नाग देवता ने जगायो, नाग उठ, थारो म्हारो कोल वचन पूरो करां। उण समय नाग नट गयो, मना कर दियो, बोले, जा रे सूरवीर, तू थारी जबान माथे पक्को है तो मैं थने डसूंला कोनी। तो तेजाजी महाराज भी सतरी हा, सतरी जाने रेखारा री बहुत बड़ी गाळ लागे। आर कह्यो, नहीं नाग देवता, थारे म्हारे वचन वियोड़ा, कोल वियोड़ा, वादा वियोड़ा, प्रोमिस वियोड़ा, मेरो कांई वेला? आप आपरो वचन पूरो कराओ। नाग कह्यो, तेजल, मैं भी मणिधारी नाग हां, मैं भी सुगरा नाग हां। नाग भी सुगरो वे, एक नुगरो वे। बे तांई दखल दे दे नुगरो, और जीवन में कभी भी दखल नहीं दे वो सुगरो नाग। मैं भी सुगरो नाग हूँ, थारे म्हारे कोल वचन हो, जा मैं थने जीवन दान में दियो, थने नहीं डसूंला, तू थारा वचनां माथे बड़ो कुर्बान वियोड़ो है, वचनां माथे पाबंद वेर अठे आयोड़ो है, तो मैं थने नहीं डसूंला, जा थने जीवन दान में दियो। तेजाजी महाराज कह रे, जा रे नाग, दान फकीर लिया करे, सूरो कभी दान कोनी ले, सूरो दान दिया करे, जल्दी कर, मने वैकुंठ वासो जाणो है। उण समय तेजाजी महाराज नाग देवता ने बारे बुलाया, नाग मना कर दियो, बोले, मैं भी सुगरो नाग हूँ। तो बता सुगरा की के पहचान वे? तो नाग बोल्यो, सुगरो कभी खून के ऊपर डस नी लगाया करे, तेरो शरीर पूरो लहूलुहान वियोड़ो है, मैं खून पर डस नी लगाऊं, कंवारी जगह हो तो नाग डसे, बाकी नहीं तो नहीं डसे। उण समय नाग देवता ने तेजाजी महाराज दो जगह कंवारी बताई, एक हाथ री हथाळी और एक मुंडा री जीभ कंवारी, आओ और थारो वचन पूरो कराओ। नाग बोल्यो, रे तेजाल, 1000 वर्ष की उम्र है म्हारी, और उम्र पेट रगड़ता रगड़ता पूरो जीवन अर्पित कर दियो मैं। अब मैं थारी जीभ तक डस पूग नहीं सकूं तो डस लगाऊं, पूगूं कियां, आप तो घोड़ी पर बैठा हो। उण समय तेजाजी महाराज आपरो भालो जमी में गाड़ दियो और नाग देवता लपेटो खार तेजाजी महाराज के जीभ के डस लगायो। दोपहर री 2 बजियां स्वर्ग में बाजा बाजने लागा और वीर तेजाजी महाराज एक दो पलक रा सांसा बचोड़ा हा, नाग देवता ने आपरी जीभ माथे डस लगवायो। उण समय तेजाजी महाराज कने एक आदमी मौजूद हा, आपरे सुण्योड़ो वेला, तेजाजी महाराज रे कने उण समय मौजूद हा आसूराम जी देवासी, जो कने बकरियां चराता सुरसुरा की धरती पर। आसू जी देवासी ने बुलार तेजाजी महाराज आपरो माता रो स्यापो अर्पित कर्यो और स्यापो लेर पेमल कने जाओ और पेमल ने वो स्यापो गोदी में रख देओ। आसू जी देवासी वो स्यापो लेर पनेर गया और लीलण घोड़ी रोणे लागी। उण समय तेजाजी महाराज लीलण ने गांव खरनाल भेज दी, माताजी वास्ते, गांव रा यार दोस्तां वास्ते, आपरी भाभी वास्ते संदेश देर भेज्यो, जाओ लीलण, वो संदेश लेर आप खरनाल चली जाओ। और आसू जी ने कह्यो, आप वो स्यापो लेर पेमल कने चले जाओ। पेमल उण समय जीरे एक ही मन में अडीक ही, क्योंकि 2.5-3 घंटा पहली हाथां रे मेहंदी लाग्योड़ी कि म्हारा पतिदेव मने लेवण आया और मने खरनाल जाणो है, लेकिन आ ध्यान कोनी पतिदेव रो पाछो मोळियो ही घरां आवेलो। और इतनी बड़ी बात साहब, एक सतवंती औरत ही वो दर्द सहन कर सके। सतवंती पेमल वो स्यापो हाथ में लियो, आसू जी ने पूछ्यो, आसू भाई, स्यापा रा धणी कठे? बोले, वीर गति प्राप्त हो गया, गौ माता री रक्षा करता हुआ। बोलो तेजाजी महाराज की। उण समय पेमल रे आंख्यां में आंसू पड़ने लागा। पेमल एक पग रे माथे सीधी सुरसुरा, माफ करना, पनेर गांव सूं सुरसुरा गांव एक पगूं दौड़िया दौड़िया आवे और तेजाजी महाराज जिण धरती माथे लोट्योड़ा हा, सुरसुरा की पावन धरती, आज बाबा रो मंदिर बहुत पवित्र है, जठूं अखंड जोत हर गांव खेड़ा में जाया करे। उण जगह आए तेजाजी महाराज रो माथो आपरी गोदी में लियो और तेजाजी महाराज बहुत सारी बातां करी और फिर सूर्य भगवान नूं अरदास कर सती पेमल माता वीर तेजाजी महाराज रे हाथे वीर गति प्राप्त हो गया। आज धणी लुगाई री दुनिया में एकमात्र तेजाजी महाराज एड़ा देवता है ज्यांरे लारे पति और पत्नी री खुद री दोनां री पूजा हुवे एक स्थान माथे। और तेजाजी महाराज रे कारण है, तेजाजी महाराज के लिए, तेजाजी महाराज रे वास्ते चार जणा आपरो प्राण छोड़ दियो, चार जणा शरीर छोड़ दियो। एक तो मारी पत्नी पेमल, एक मारी बहन बूंगरी, एक लीलण घोड़ी और एक बूंगरी माता रे सागे कोई नायकां री बच्ची बकरियां चराती। गांव खरनाल सूं नागौर की सड़क माथे आज बूंगरी माता री नाडी माथे मंदिर बण्योड़ो, उण जगह धरती फाटी और वा नायकां री बच्ची और बूंगरी माता धरती में प्रवेश हो गया। पूरे विश्व में बहुत सारो इतिहास लंबो चौड़ो है, लेकिन विश्व में एक तेजाजी महाराज एड़ा देवता विया ज्यांरे लारे चार जणा आपरो शरीर छोड़ और दुनिया में अमर नाम कर गया। एड़ी सूरवीरां री छत्र छाया में आपां सब लोग बैठा हां, तो आपां ने आज दिल खोल कर गौ माता री भक्ति करणी, तेजाजी महाराज री भक्ति करणी है। के होळी माथे भी आ जावे। राजा भरतरी भजन करणो हरू करियो, उण समय पहली नींद में घेरो घालियो। जण राजा भरतरी एकदम फटकारो देर कयो, उण घर जा फेरण नींद, जिण घर राम नाम नी भावे, जिण घर में कदी अगरबत्ती नी वी, जोत नी वी, भजन नी वी, वीं रे घरे जा, मारे अठे काई करे? मैं तो रमता जोगी हां यार, मारे कने आई तो भूखा मारी दूं। उण घर जाओ फेरण नींद, जिण घर राम नाम नी भावे। और जीरे नींद लागू है, बीरूं कतई भक्ति कोनी वे। मारे गुरुदेव किया करता, दिन रा बातां बस भयो, रातां लेवे नींद। अरे राम नाम कद लेवेला, दो बायां को बींद। जीरे बातां नींद लारे लागोड़ी है, वो जीवन में कतई भजन नहीं कर सके। दिन रा तो थारी मारी और रात रा ऑक्सीजन लागोड़ो नाक में, गल्ट गल्ट पड़ोसी के नींद ले ले। हाँ, बोले काई वियो? राते दिन में बाबा थ्रेसर लारे ऊभा जको नाळो छूटगो नाक रे माथे तो अबे खेंकाळ करे। हाँ। दूजो निवण गुरुदेव ने, हृदय उजाला करी। आज गुरुदेव री बहुत बड़ी कृपा है। आपांरा प्रथम गुरु माता और पिता है। हाँ। और दूजा गुरु जो आपां ने लौकिक संसार की चर्चा बताई, ज्ञान बतायो और आपां ने सत्संग में बैठण के काबिल बणा दिया। पढ़ाई लिखाई करे वे भी आपणा गुरु है, लेकिन दुनियादारी री जकी चर्चा सिखावे, जीवन रो बेड़ो पार करने री चर्चा सिखावे, वे आपणा सदगुरु भगवान, जीरी आपां शरण लीवी हां, जीरो दिन उगता ही आपां नाम लेवां, दो माळा फेरां। घणो निवण ई सत री संगत ने, ज्यां में बैठ सुधरिया, सजनो बिना निवण कुण तिरिया। तिरणो बहुत दोरो है। अर जका तिरिया बांरा नाम आज भी अमर, और आपां चल्या जावां लेकिन बांको नाम कोनी जावे। बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा रे थोड़ा तिरिया, गुरु खींवजी रे शरणे लिखमो जी बोले, भूल भरम सब टळिया। ई दुनिया में बिना पाळ भवसागर, बिना पाळ भवसागर भरिया। दुनिया दा और संसार है जीरे कोई पाळ नहीं है, बिना पाळ को संसार है। बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा रे थोड़ा तिरिया। सजनो, तिरणे वास्ते तो घणा ही उतरिया। पहलवान वे ना कुश्ती में 50 लड़े, लास्ट में मेडल एक जणा ने मिले, क्योंकि वो हगळा हूं हेकड़ वे। सबूं पहलवान वे बीने एक ने ज गोल्ड मेडल मिल्या करे, बाकी उतार चढ़ाव ज्यूं कांसी, रजत, जको भी मिलणा जका छोटा मोटा पदक मिले, लेकिन मोटो गोल्ड मेडल बीने एक ने मिले। भजन करने तो घणा ही पीर विया, लेकिन हगळा रा नाम कोनी चल्या। चल्या जकां रा नाम आपां गावां, आपां आवण वाली लारली पीढ़ियां भी गावेला। गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बणो तो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगाओ तो धुरजी महाराज जैड़ो, नेम पकड़ो तो नेमा जी महाराज जैड़ो, अरे कोई टेक पकड़ो तो पिलाद जी महाराज जैड़ी, बेटो बण श्रवण जी महाराज जैड़ो, माता बण मैणावती जैड़ी, भाई बण भरत जी महाराज जैड़ो, दास बणो कर हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बणो तो मोज राजा जैड़ा, सती बणो तो अनुसया जैड़ी, सूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और काल वाली कर्मा बाई जी महाराज जैड़ी। ए धरती माथे अमर नाम कर गया साहब। आज एना गीत आपां गावां, कालवो किरो कर्मा बाई रो, मेड़तो किरो मीरा बाई रो, खरनाल किरो तेजाजी महाराज रो। ओ आपरे नजदीक में कलरू गांव परसाराम जी महाराज भगवान री भक्ति करी। ओ कने लांबो गांव सेवादास जी महाराज, गिरधरदास जी महाराज, उमाराम जी महाराज भगवान की भक्ति करी। ओ गांव बायड़ चेलाराम जी, लखाराम जी, जालमदास जी महाराज भगवान की भक्ति करी। ओ कने टालनपुर गांव सुख सारण जी महाराज भक्ति करी। यो कने गोठण रामदास जी, श्यामदास जी, गरीबबंधु दास जी भगवान की भक्ति करी। हरसोड़ा में लूमाराम जी महाराज भगवान की भक्ति करी। और गांव नोखा चंदावता में संत दाता गुलाबदास जी महाराज भगवान की भक्ति करी। रेण में दरियाव जी महाराज भगवान की भक्ति करी। बूटाटी में चतुरदास जी महाराज भगवान की भक्ति करी। अकेली पो माथे सुखरामदास जी, गंगाराम जी, पोखरदास जी महाराज, गंगादास जी, पोखरदास जी महाराज भगवान की भक्ति करी, जुंजाळा में गोसाई जी महाराज भगवान की भक्ति करी, मांझवास में फूलाबाई जी भजन कर्यो, काळवा में कर्माबाई जी भजन कर्यो, हरनावा में राणाबाई जी भजन कर्यो, टाकला में किशनदास जी भजन कर्यो, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज भजन कर्यो और पांचला में जसनाथ जी महाराज भगवान को भजन कर्यो। नागौर की पावन धरती है जठे एड़ा सूरवीर और काठोती में टीला बाबा भगवान की भक्ति करी, जिन छत्र छाया में आपां सब लोग बैठा। बोलो श्री टीला बाबा की। प्रताप जो कदी गुलामी कोनी सहन करी, आपरी बच्ची खत्म होगी रोटी बिना, टुकड़ो कोनी मिल्यो वाने जीमण वास्ते, रोटी रो अन्न कोनी मिल्यो, घास की रोटी जीमण, आपरा टाबरां ने घास की रोटी जिमावण लागा, बिने बिलावड़ो लेर भाग्यो, लेकिन राणा प्रताप बीरे लारे भी भाटो कोनी फेंक्यो। बे तलवा कोनी चाटिया साहब, जणा आज बारो नाम धरती माथे अमर है। जरा महात्मा लोगों ने कहा, बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा और थोड़ा तिरिया, तिरिया बहुत थोड़ा। गांव में 1000, 2, 3, 6, 4000, 5000 बोट वे, लेकिन तिरे दो, चार, पांच, सात, 10 जणा। ओ भजन एकर मैं पचपदरा में गायो, बिना निवण कुण तिरिया। और पचपदरा बाड़मेर में कोई बूढ़िया खड़ा वेर कियो, काई गायो? मैं कियो, भजन गायो, बिना निवण कुण तिरिया। बाबो के, इयां कीकर गायो? मैं कह्यो, मैं थोड़ी गायो, लिखमो जी महाराज कह्यो जी, मैं तो गा दियो, बिना निवण कुण तिरिया। बाबो के, थां होळ नी गायो। मैं कह्यो, थे बताओ, बिना निवण कुण तिरिया? बाबो के, मारे खवास में बाढ़ आई, लोग मासा हमेत ही तिरिया। ठेठ भीनमाल ही कांकड़ में लादा। कई तो अळूझगा हांचोर में तारबंदी में। काई दोटो लागो पाणी रो, माचा लियोड़ा रे कोई, पदावड़ा में फंस्योड़ा रे। हो, हो, हो। तो भक्ति करे जका रा नाम अमर वे सजनों। तो आज आपां ने भक्ति करना की जगह है। तेजाजी महाराज रो पवित्र आंगणो है, टीला बाबा री छत्र छाया है और भगवान शंकर महादेव जी री, चार भुजानाथ री, ठाकुर जी री बहुत बड़ी कृपा है। अपने बीच में कुछ मेहमान भी पधारिया, वांरो भी स्वागत करांला। मार साहब निवेदन है, मंच पर आएं और पहले अतिथियों का मान सम्मान करवा दीजिएगा। और आने वाली 24 अक्टूबर की शाम गांव इंदावड़ की पावन धरती पर एक शाम शिक्षा जगत के नाम, ये हिंदुस्तान का पहला कार्यक्रम, विश्व का पहला कार्यक्रम होने जा रहा है, जो शिक्षा के निमित्त कार्यक्रम करवा रिया है। गौ माता रे, लोक देवता रे, सब रे कार्यक्रम हुए, लेकिन आज हिंदुस्तान में पहली बार, भारत आजाद होने के बाद पहली बार इंदावड़ की पावन धरती पर 24 तारीख को, आने वाली 24 अक्टूबर, अगली महीने की 24 तारीख को बहुत बड़ी विशाल भजन संध्या गांव के गवाड़ में, बहुत बड़ो लकी ड्रॉ को आयोजन राख्योड़ो है। और वो जको भी डोनेशन आवेला, उण गांव में एक वाचनालय बणेला, जठे आपणा गांव रा टाबर, बच्चियां, बच्चा सब पढ़ और आपणा जीवन को उज्जवल भविष्य तैयार करेला। और लगभग अभी 17, 18, 21 बच्चों का सिलेक्शन हुआ है उस वाचनालय के माध्यम से। मैं निवेदन, बहुत बहुत साधुवाद दूं भाई साहब मंगलाराम जी, आपरी पूरी टीम ने, आपरा पूरा कर्मठ नवयुग मंडल ने, जितना भी आरा कार्यकर्ता लोग हैं, मैं नाम जाणूं, नहीं भी जाणूं, याद है, नहीं भी है, मारा नाम मारा काळजा में है। आपरी पूरी टीम ने बहुत बहुत धन्यवाद भाई राज साहब और भाई साहब महिपाल जी, राजेंद्र जी रूणवाल जी, मंगलाराम जी सरपंच साहब, आप जो शिक्षा रो बेड़ो उठायो, ये सब, ये काम है अमर वणे रा। आज भगवान आपां ने सत्ता देवी, कुछ आपां ने भगवान पेन कलम हाथ में दीधी, कलम ने चोखी जगह लगावां, तो बी कलम री लोग जय जयकार करता रहे। एड़ो काम करन जावे दुनिया में। तेजाजी महाराज आ सोच लेता, मैं तो हार गयोड़ो, मने काई मतलब लोगां री गायां हूं। मारे किसी लाछा गुजरी धीणो ले आई, मारे किसी जावणिया पुगाई, आ होच लेता तो आज आनी मूर्तियां ई जगह तेजाजी री मूर्ति खड़ी कोनी होती। आ कोनी सोच्यो, बे सोच लियो कि मने परमार्थ वास्ते जीवन जीणो। तो जीरो जीवन परमार्थ वास्ते में बीरो नाम जगत में चले। हाँ, दुनिया मारी खिलाफत करती वेला कोई दिक्कत नहीं, लेकिन आप जो कार्य कर रहे हैं वो आपका सराहनीय कार्य है, क्योंकि पत्थर उसी पेड़ पर लगते हैं जिस पर आम लगे होते हैं। बाकी साहब अंग्रेजी बोलिया माथे कोई भाटा कोनी फेंके, आंबा माथे दुनिया भाटा फेंके, कीं कीं हाथे आए। तो चोखा मिनख रे लारे भाटा भी फेंक्या करे। यार फेंके तो फेंकी साहब, हमारी हिम्मत भाटा तक ही है, इसलिए आप जो बीड़ा उठाया, हम तन मन धन से आपके साथ हैं। निवण कुण तिरिया, ई धरती पर जका भी तिरिया ना, वे सब भजन कर कर तिरिया। आज जीरा भी आपां नाम लेवां, आपां नागौर की पावन धरती पर बैठा हां, ई धरती में जिता संत विया, सूरवीर विया, पूरे हिंदुस्तान में कहीं नहीं विया। ये नागौर संतों की, सूरवीरों की तपोभूमि है। और आपां जिण आंगणे में बैठा हां, इरूं लगभग 20 किलोमीटर, 18-15 किलोमीटर की दूरी माथे ऐसा ऐसा संत भक्ति करी, जारो नाम अजर अमर है। और जब तक चांद सूरज रही, जब तक आरो नाम अजर और अमर रही। महात्मा लिखमीदास जी महाराज बतायो, पहलो निवण है माता पिता ने। माता पिता ने निवण क्यों? कि आपां ने मानुष तन दिखायो। बहुत बड़ी कृपा करी माता पिता कि आपां ने मानुष तन दे धरती माथे भजन करने रे काबिल बना दिया। आपां 125 करोड़ में भेळा मिनख तो वही है जो रेलवे स्टेशन माथे कटोरो हीरा ते लेड़ो होतो, उसे भजन नु कोई मतलब नहीं है। बिने सिर्फ आपरो दो वक्त को टुकड़ो मिल जावे, बस वो बीरी जिंदगी में खुश है। मिनख वही है जो प्लेटफार्म माथे है, मिनख वही है जो राज री कुर्सी माथे है, यार मिनख आपां यहाँ जो भजन की धरती पर बैठा। अब समझो साहब, उत्तम कुण है? जो भगवान की भक्ति करे। पेलो निवण माता पिता ने, उत्पत्ति पालन करिया, घणो निवण करूं धरती माता ने, जिण माथे पगलिया धरिया। कित्ती बड़ी बात, कित्तो अपारो भार लिया बेव्या। अपारो पूरो जीवन को, संसार को भार आ धरती माता ढोव्या, कदी मना कोनी करी, क्यों खाडो खोदे, क्यों देड़ खोदे, क्यों खंदक खोदे, कदी मना नी करी, क्योंकि अपनी माँ है और माँ बेटा रो भार सहन करे। दूजो निवण गुरुदेव ने, हृदय उजाला करिया। एड़ो कोई सामर्थ गुरु मिले तब जाता जीवन को उद्धार हुवे। अपारा गुरु कोई सामर्थ आ जणा आपां लाखां री नींद, लाखां रा बंगला छोड़ छोड़ अठे दरी माथे बैठगा। बाकी नींद कुण ने खारी लागे? नींद तो बूढ़िया। थाने मथुरादास माथुर में नी झेले, धके ले जावे थाने बहुत बड़ा है अहमदाबाद में, और उठूं तो पाछा थाने हुता हुता ने लावे। क्योंकि जो गौ माता का नहीं है वो जीवन में किसी का भी नहीं है साहब। यार जो माँ बाप का नहीं है वो अपना तो कभी हो ही नहीं सकता। कई लोग किया करे, मैं तो म्हारा बाप को ही नहीं हूँ। बाप को नहीं है जणा अपारो तो कदी है ही कोनी, बीने B for block और D for delete. क्योंकि जो माता पिता रो नहीं है, जो माँ बाप हूँ कई निकले, भाई मैं फलाणो काम जा रियो हूँ, पिताजी मैं फलाणे काम जा रियो हूँ, जीवन में बारो काम कदी असफल कोनी हुवे। और जो गाय ने रोटी गुड़ देर घरों निकल जावे ना, बीरी सहाय हमेशा तेजाजी महाराज करया करे। बोलो तेजाजी महाराज की। इसलिए जीवन में कभी भी नवो काम करने बीरवां, सबूं पहली गौ माता ने गुड़ और रोटी देर निकल जाओ। और बच्चा ने भी मैं तो माता बहनों निवेदन करूं, आपरा टाबरां ने भी स्कूल भेजो तो बीरा हाथों आप गुड़ की डली गौ माता ने देर भेजो। जीवन में आपरो बच्चो कदी असफल कोनी वेला। ओ तेजाजी रो वरदान हो। समय और विचार आदमी रा एड़ा आया, बी विचार आधार हूँ एक संत कोई भजन लिख्यो, उण भजन ने आपरे बीच में गा रिया। हाँ जी, ले आओ, एक शॉल ले आओ। हाँ, दो जणा पकड़ो, दो कार्यकर्ता ने दो। एक एक इधर माता बहन ने दो। अच्छा। हाँ, अभी पैदल यात्रा पर रामदेवरा गए थे, इस गांव के ये स्थानीय, म्हारा गांव रा, शेखासनी गांव रा, नवयुग मंडल पैदल यात्रा लेर पिकअप गाड़ी हाथे ही, म्हारी तरफ सूं 2600 रुपया गौ माता रे वास्ते आज री जागरण में दे रिया। रामसा पीर बाबा की जय हो। दो बायां दे दो, दो बायां, दो कार्यकर्ता कोई भी खड़ी हो जाए, आगे दो, आगे, गोवर्धन भाई आगे दो। हाँ, दो गुड़िया खड़ी हो जाए, गौ माता री झोली आ रही है आपरे बीच में, कने नहीं है तो पड़ोसी कने उधार ले लियो और झोली में नोट नाखर हाथ जोड़नो है। ए गौ माता, मैं थारी झोली में आज म्हारे कने है जको भी नाख रही हूँ और म्हारी झोली ने तू भर दई। आ कृपा है साहब। हाँ, 31,000 रुपया हमारे लोक लाडले सरपंच युवा हृदय दिल अजीज श्रीमान मंगलाराम जी डिडेल आपकी ओर से इस शेखासनी गांव की गौ माता रे तेजाजी महाराज रे इस पवित्र जागरण में दे रिया है। मंगलाराम जी रो ताळी बजार बहुत स्वागत कराओ, क्योंकि मन बधे जीरो धन बधे साहब। भगवान बीने ही दिया करे जीरो मन पवित्र है। बाकी रिपिया आळा मैं घणा ही देख्या साहब, गुलबोतरा टपका गिणे हुता हुता। ए डाक साहब, आ कणाक चढ़ी हो? रबिया ने 3 घंटा चढ़ी पड़ी रहे ने। हुतो तो भी शीशी रा टपका गिणे, गिणी भाई, घणो लोगां रा घणा करिया तो हाल कटे। हाल तो एक चढ़ी है, 35 और बाकी पड़ी है। अनिल जी सरपंच ग्राम गंटिया, अरे वाह जी वाह, वाह जी धोलिया। 11,000 रुपए गंटिया सरपंच साहब की ओर से, आपरो भी ताळी बजार स्वागत कराओ साहब। वाह भाई वाह। श्रीमान राजूराम जी रूणवाल साहब, पंचायत समिति सदस्य एवं भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी नेता भाई राजू जी रूणवाल, आपकी ओर से 11,000 की राशि, बहुत बहुत धन्यवाद। और आपके गांव के इस अंगोर में नाडी के पवित्र प्रांगण में 300 पौधे भी लगाएंगे। अब नवयुग मंडल थाने जल्दी हूँ जल्दी पौधा ले लगाणा, ताकि चौमासा में बहुत बड़ा what वृक्ष हो जावे। श्रीमान रामकुमार जी बेड़ा, पंचायत समिति सदस्य, आपकी ओर से 21,000 रुपए, जोरदार तालियों स्वागत। और कोई राशि लिखवाणी चाहे, बाकायदा थाने मंच माथे बुलाया जावेला और थारो तस्वीर देर बाबा री, टीला बाबा री, तेजाजी महाराज री और स्वागत कराला। पूर्व मंडल सदस्य रामकुमार जी बेड़ा जी रो स्वागत कराए। मैं कार्यकर्ताओं निवेदन करना चाहूं, आप श्रीमान रामकुमार जी बेड़ा साहब, शिव नारायण जी बरणगांव नागौर की धोरा धरती हूं अपणे बीच में पधारिया है। आपरी तरफ सूं 5100 रुपया री राशि शेखासनी गांव में, जोरदार तालियां, शिव नारायण जी चौधरी बरणगांव। वाह भाई वाह, ये सब शिवम होटल के अजीज मित्र हैं। बढ़िया सर ओम प्रकाश जी, ओम जी बढ़िया सर, वाह भाई वाह, जिनकी बहुत बड़ी कृपा है गौ माता रे प्रति। और ओम जी बढ़िया गांव रड़ोदरा रेवणिया, रामनिवास जी रा सुपुत्र, जिन्होंने इस गौ भक्त ओम डिगरना को 25 लाख की स्कॉर्पियो गाड़ी भेंट की थी भरे मंच पर। एक बार उस सज्जन के लिए ताली बजाएं। कितो काळजो वेला मिनख रो। लोग तो साइकिल देवे तो ही कहे, नहीं, पहली पिंचर कढार दे। कितनी बड़ी बात है साहब। ई जागण में, ई धरती माथे एड़ा एड़ा सूरवीर भी है, धरती बीज कोनी गमायो, लेकिन थोड़ो विचार आदमी रा पवित्र हो जावे तो गौ माता कदई दुख नी पावे। तो आपने मारो निवेदन, ई झोली रे मांयने ध्यान राखजो, कोई टेप ऊं चेप्योड़ो और फाटोड़ो मत नाखजो। भगवान रे हाथे मजाक मत करजो, मजाक करनी मैं आपरे बीच में साइड में आ जाऊं, मने दे दियो फाटोड़ो नोट, लेकिन गौ माता री झोली में मत नाखजो। हाँ, आप मने देवोला तो मैं चेंज करार काले पाछो पोस्ट ऑफिस रे जरिए थारे पाछो घरे पूगतो करवा देऊं या थारे खाता में 35 रुपया ट्रांसफर करवा देऊं। लेकिन गौ माता रे वास्ते मजाक मत करना। कई लोग विया करे, टेप ऊं चेप्योड़ो और फाटोड़ो अगरबत्ती ऊं बागा वियोड़ो नोट के काचो रंग में रातो लाल वियोड़ो झोली में। इसलिए भगवान के साथ कभी मजाक मत करना, क्योंकि तीन तिलोकी रो नाथ आपां करां छाने छाने, पण वो धणी लिखे ऊपरले पाने। बीरी नजर में सब है, वो धीरे धीरे झटका देवे, देवे तो सबां ने, लखां कोनी आपां ई चीज ने। तो संत धूलाराम जी महाराज नागौर री धरती रा एक संत विया, वाणी में लिख्यो, बहुत बढ़िया बात लिखी कि अपनी धरती माथे केड़ी आदमी री सोच वेगी है। और जो डायरी में नाम लिख रहा हो, वा निवेदन, डायरी मंच पर लाएं ताकि उनका स्वागत भी हम कर सकें बीच बीच में। जो भी राशि देवेला, वाने सबां ने मंच माथे बुलार बारो स्वागत वेला। तो जीवन में थोड़ो ध्यान राखजो, जका 1100 देवे बाने मारो निवेदन है, आपां रो टाबर भी मेड़ता जावे तो 2, 4, 5 हजार, 10 हजार का कपड़ा लेर घरां आवे, आपां कदी कोनी पूछो बिल कितो वियो, क्योंकि लेगो जको तो उपाड़ आई। गौ माता रे वास्ते कदी पाछा मत पड़जो। जो नवयुग मंडल इतो बीड़ो उठा लियो, मैं तो धन्यवाद दूं टिल्लण बाबा नवयुग मंडल ने, को बीड़ो खांदा माथे उठार गौ माता री भक्ति। भाई गोवर्धन लगभग 1.5-2 महीना सूं मने शेखासनी में जागरण करवाणो, जागरण करवाणो। मैं बोले ठीक है, 20 तारीख ने आपरे गांव में आवां, यदि बाबा री कृपा हुई, तेजा बाबा री तो। तो आप बड़ी कृपा है, थे और मैं भेळा वेर गौ माता रे वास्ते कुछ जतन करांला। इंदौड़ जेड़ा पवित्र गांव में गौ माता री बहुत असीम सेवा करे है। आज नवयुग मंडल चश्मदीद गवाह अपने बीच में गांव बदलो, सोच बदलो, एड़ी मुहिम लेर और आया। इने देखकर आपां ने सीखणो कि अपने गांव में भी एड़ो कोई कमल रो फूल खिले, अपने गांव में भी एड़ो what वृक्ष बणे, अपने गांव में भी एड़ो गुलाब रो फूल खिले, ताकि अपना गांव रा बच्चा भी आगे बहुत उन्नति, बड़ी नौकरियां माथे जावे। ए जकी बायां घरे जा रही हो, बाने मारो निवेदन है, घर बठे ई है, रसोई बठे ई है, थारा भांड जगह रखियोड़ा वे बर्तन भी बठे ई पड़े, लेकिन ओ जागण थाने पाछो नहीं मिलेगो। आ कोनी थे जाणो मारा कोई वोट कम पड़ जाए या मारी कोई पेटी आगी पाछी वे जाए, नहीं। हाँ, टाबर तो हगळा रे, बस लारला रा टाबर किया बैंक में जमा थोड़ी करेवड़ा है। कई तो भगवान रे भरोसे छोड़ आया वेला। हाँ। पछे भाई पिकअप में तेरुंडा रो सामान बो कुण ले जाए? अच्छा, थारे घर पुगा दे, ठीक, जाओ, जाओ। हाँ। किने सुणावां गुरु ज्ञान, उठ उठ भागे हिरदा बड़ा कठोर, रंग नहीं लागे। साहब, वो ज्ञान रो धोरो हरेक रे नहीं झेले। आ तो ठीक है, कर्मा बाई नाव अमर करगी, भगवान खीचड़ो खाई लियो, बाकी आज आली कर्मा रो तो हाथ रो निक्योड़ो खावे नी, कूकरियो टुकड़ो, कूकरी हूंग परो न के आ कर्मा कोनी, आ तो बिघना। हाँ, हाँ, कोनी खावे साहब, नहीं खावे। अबार थोड़ा दिन पहली मारो कार्यक्रम हो सांचौर जिला में पुनासा गांव, जिमें श्रीराम जी ढाका री धर्मपत्नी गौ माता री झोली में सरपंच साहब 5 तोला सोना रो टेवटो दे दियो, गुप्त दान में 5 तोला रो टेवटो। अबे तो मांग देख लो पेचकस, हे काकी पेचकस देवे नी, थने ठा ई कोनी पेचकस तो ऊंचाड़ा वाला फूफो जी लेगा, फूफो जी कोई डाडा पाड़े उठे, पण देवणो मन कोनी, नाव गिरो फूफो जी रो। 3 दिन वेगा फूफो जी लेगा पेचकस, पाछो पूगतो करियो कोनी, कारण फूफो जी ट्यूबवेल खोदता वे पेचकस हूं, हैं? कई तो निनाण करता वे। साहब, 5 तोला रो, 5-6 तोला को टेवटो दे दियो। और बी टेवटा ने 1 घंटो तक लेर घूमिया, लेकिन बा बोली कोनी। लास्ट में सौगंध दिराई कि टेवटा किसका है? जण बा डोकरी माताजी खड़ा विया, बोले, टेवटो मारो है। बोले, टेवटो नहीं ले गौशाला में, पाछो लेणो पड़ी। मना कर दियो साहब, बोले, दियोड़ो दान मैं ही पाछो कोनी लेऊं। नटगी बिल्कुल, मना कर दियो, नहीं लेऊं। लेकिन समझाया बुझाया, घणा बूढ़िया लोग भेळा वेगा। पछे बाने कह्यो, माताजी अब करणो काई है? बोले, टेवटो जद पाछो लेऊं, टेवटा रे बराबर रुपया लेवो जणे। लगभग 3.75 लाख रुपया धणी लुगाई जार कराऊं, भाई सुनील हाथे गया ढाको, और 3.75 लाख रुपया लार गौशाला में जमा कराया। जद जाता 2 घंटा बाद में वो टेवटो पाछो लियो। कितनी बात है, कितो पवित्र काळजो वेला उण माता रो कि भगवान रे गौ माता रे वास्ते आपरो गळे रो टेवटो खोल दे दियो। अभी गोला गांव पीसांगण गोला दो माताजी मंगलसूत्र खोलन दे दिया गौ माता रे वास्ते। मैं कोनी मांगिया, पण बे गौ माता री कृपा हुई, झोली में नाख दिया। हाँ, आज कोई विचार करती हो तो देख लियो, थारो हिसाब अमर नाम हो जाए। मैं तो जाऊं जठी गीत गाऊं। हाँ, म्हारो तो काम ही ओ ही है। हाँ, थे देवो तो जुगो जुगो तक देखो बा कर्माबाई खीचड़ो खड़ियो जणा आज लोग याद करे। नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी री बेटी कर्माबाई जाटणी अमर नांव कर गया। थाली भर कर लाई खीचड़ो, ऊपर गिरी बाटकी, जीम ले म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। कृपा देखो, कर्माबाई रो नाम जगत में अमर, आज कालवा ने पुजा दियो। और भारत में उड़ीसा में जगन्नाथपुरी मंदिर में आज भी 4:15 बजे मिंदर को पट खुले तो सबूं पहली नागौर की बेटी कर्माबाई रो खीचड़ो भगवान जीमे आज भी। आ बहुत पवित्रता री बात है कि थारो जन्म नागौर जिला में वियो। ताली तो बजाओ आपरे वास्ते कि थे नागौर का जाया जलमिया हो, जठे तेजाजी अवतार लियो, जठे उण नागौर की धरती में गुरु जम्भेश्वर भगवान, कर्माबाई, राणाबाई, हरनावो गांव, धूण जाति, जालाराम जी धूण की बेटी राणाबाई, बा फूलाबाई, नागौर की बेटी फूलाबाई जाटणी। हेमाराम जी मांझू री बेटी फूलाबाई, कितनी बड़ी बात है। थेपड़ियां रे मांय राम राम गुंजा दियो। रख दिया, रख दो, बस धन्यवाद। कोई टेवटो तो नी दियो? हाँ, टेवटा देवे भाई जी। हाँ, टेवटा केना दिरीजे, बस में बेवो तो तीन बार आपरो परिचय दे। थने ठा कोनी, आरटीओ साहब म्हारो काको है। आरटीओ साहब टंकी में तेल भरे, आरटीओ थोड़ी भरे। पइया देके चुपचाप उठी बैठो सुपारस लगावे। थने ध्यान कोनी, मेरे काका जी बहुत बड़े आरटीओ ऑफिसर है। टंकी में काको कोनी भरे, तेल पंप वालो भरे। हाँ। जय हो, जय हो। तो आइएगा, संत धुलाराम जी महाराज बहुत पवित्र वाणी लिखी। ए जी बा पेलां बात नहीं सजनो, अरे पेली जैसी बात नहीं। ए जी हारे म्हारा मनड़ा, पेली जैड़ी बातां चली गई। पेली घर के बारे ब्याव मंडतो जण लिखता भले पधारो, भले पधारो सा, बहुत गोळे में लिखता भले पधारो सा। थोड़ो समय चेंज वियो लिखण ढूका स्वागतम, थोड़ो चेंज वियो समय लिखण ढूका वेलकम। अबे तो कितनी मोटी बिल्डिंग बणा दे ना, फाटक माथे पहली लिखी कुत्तों से सावधान। अब पहली आप बताओ घर में कुण रेवे? कोई मिनख आई तो ही पहली तीन बार घंटी बजाए, मांय हूं बाका फाड़तो ही आए, बिस्कुट खायोड़ो वे ज्यों। बारे लिखियोड़ो कुत्तों से सावधान। वा रे फाटोड़ा अखबार, तो ही देवता रो टीलण बाबा रो नाम लिखातो, तेजाजी रो लिखातो, पाबूजी रो लिखातो, गुरु महाराज रो लिखातो, लेकिन नहीं। अच्छा, जे कोनी बोलो, थारो नाम कोनी लिस्ट में जको, एड़ा हाल कर्म करिया कोनी बाबा, हाल राशन कार्ड में गऊं ही लाया घणा। हाँ, इता बेगा नाम आई जाए, जण मैं काले भजन गाणा छोड़ दियां। 18 बर तो मने वेगा है, आंख्या बारे रात काट देन। बाबो कहे, म्हारो नाम कोठे आयो कोनी, कोऑपरेटिव में रोजीना आवे। इतो बेगो भजनां में नाम आणो बहुत दोरो बाबा। हाँ, घणी उम्र खोई, घणा सूरवीरता रा काम करिया जण लिखमाराम जी महाराज रा आज भजन चले। घणा वीरता रा काम करिया जण कबीरदास जी महाराज री वाण्यां चले। घणा कष्ट सह्या जणा तेजाजी महाराज री चौराहे माथे घोड़ी चढ़े। किता कष्ट सह्या वेला। बा रात देखो, उण रात री आप कल्पना भी नी कर सको। जिण रात तेजाजी महाराज 2:30 बजे लाछा गुजरी के गायां लेने गया वेला, वो रात री कल्पना करो, बा रात केड़ी वेला। आपां सोच लो 2 मिनट वास्ते कि बा रात केड़ी वेला। आपां तो टाबर ने मेड़ते मेलां 3-4 घंटा पढ़ने, अर पाछो जे शाम वाली 5 री बस में नी आवे, 6 बज गई वे तो कितो टेंशन बढ़े। बुआ ने, फूफा ने, किता जणा ने फोन कर दां, छोरो आयो कोनी, काई वेगो। ए रात री 2:30 बजे निकलिया और आपरी लुगाई ने कहर गया कि सूरो अकेलो जाए। अर बिण टाइम तो mobile, WhatsApp, Facebook, Instagram, social media है ही कोनी। किण घाटी में लड़िया वेला, किण जगह पे चोरां रो खात्मो कर्यो वेला, फिर भी शरीर लहूलुहान वे गयो, पण वचनां रा बांध्योड़ा नाग देवता री बम्बी माथे आर आपरा वचन पूरा कर दिया। जण आज आंरी 946 साल बाद में भी मूर्ति लागे साहब। ए तेजाजी 30 वर्ष का ही हा। आज तेजाजी फिरे कंट्रोल में गऊं लावता कट्टो लियोड़ा। बांरी मूर्तियां कोनी लागे, बांरे खेतां रे बारे झटका मशीन का तार लागे। हाँ, हरेक तेजाजी री मूर्तियां लागी, हगळा गौचर को दाब लेन। ओ म्हारो तेज काको ऊभो हाथ में कसी लियोड़ो। रात गायां लेन गयो, उठी रेगो। रेगो कहणो ढालू खावण गयो, केड़ा मालू चुको। हाँ। हाँ, ये हकीकत है साहब, हम थोड़ी कहते, जमाना कहता है। हाँ, बे पाबूजी राठौड़, ए टीला बाबा भगवान की भक्ति करी, काठोती ने पुजवा दियो। आज दुनिया में, आज देश में ऐसो कोई भी कोणो नहीं है जठे जाहिल काठोती रा बेड़ा जाति रा जाट नहीं रेवे। दुनिया विश्व में, मैं अबार मस्कट में भी गया, बठे दुबई में दो भाई मिलिया म्हाने, बोले मेरो गांव काठोती, जाति रा मैं बेड़ा। कितनी गर्व री बात है, बे भी बठे जार टीला बाबा को नाम लियो। कितने गर्व री बात है साहब, अपना भाई बंधु समाज रा, अपना हिंदू सनातन संस्कृति ने दुबई में, मस्कट में लिया बैठा है और बे जागृत करे आपरी भक्ति ने। बे पाबूजी राठौड़ रात री 12 बजे चंवरी में बैठोड़ा, तीजा ने चौथा फेरा में गलजोड़ो बाड़ दियो, तलवार काढ़ परी बारे। बोले, फेरा कोनी खाऊं, पहली गायां लेर आऊं। कितनी बड़ी बात है, फेरा छोड़ दिया। हाँ, कितनी बड़ी बात है। अमरकोट पाकिस्तान में फेरा खाता और ठेठ कोळूमंड में आर गौ माता री रक्षा करी, जणा आज पाबूजी राठौड़ का जयकारा चले। बे राणा